अमृत के धार केहू केतनो पियाई एगो माई बिना। अमृत के धार केहू केतनो पियाई एगो माई बिना। कैसे करे रहवा जुदाई भाई एगो माई बिना। कैसे करे रहवा जुदाई भाई एगो माई बिना। कहे के बा कि पुत का पुत हो जाला लेकिन माई को माई ना होखेली। एगो माई एक बेटा के एक बेटी के 9 महीना गर्भ में ढोके के जब जन्म देता उस पाल के बड़ा करता, चले के बोले के बतियावे के सिखावता। कैसे करे एहसान माई दुनिया दे हवेली। बोले बतियावे और चले भी सिखावेली। करे एहसान माई दुनिया दे हवेली। बोले बतियावे और चले भी सिखावेली। मिल जाई धन दौलत मिली सोना चांदी। मिल जाई धन मिली सोना चांदी एगो माई के दुलार बिना सब कुछ अधूरा एगो माई बिना। कैसे करे जहवा जुदाई भाई एगो माई बिना। कैसे करे जहवा जुदाई भाई एगो माई बिना। रोआ रोआ माई हो तो हर कर चार बा।